મજુરા મામલતદાર પંકજ બાબુલાલ મોદીએ સાયબર ક્રાઇમ પોલીસ મથકમાં નોંધાવેલી ફરિયાદ મુજબ સોશિયો સર્કલ નજીકની અંબાનગર સોસાયટીની બાજુમાં આવેલી શિવકૃપા સોસાયટીમાં સસ્તા અનાજની એન સિક્સટીન નંબરની દુકાન ધરાવતા ઈશ્વરચંદ્ર રામચંદ્ર મૌર્ય હસ્તકની દુકાનમાં જગદીશ બોરીવાલ અને કોમ્પ્યુટર ઓપરેટર કેતન મુકેશ બોરીવાલની સામે ગુનો નોંધાવ્યો છે ગુના મુજબ ઈશ્વરચંદ્ર મૌર્યની ગત સત્તાવીસ ડિસેમ્બરના રોજ ગાંધીનગરની ટીમ અને પુરવઠા વિભાગ દ્વારા કરવામાં આવેલી તપાસમાં મુકેશ બોરીવાલા અને કોમ્પ્યુટર ઓપરેટર કેતનના મોબાઈલમાં બે ગેરકાયદેસર એવી ઇમેજ નામની એપ્લિકેશન મળી આવી હતી તેમજ તપાસ દરમિયાન ઘઉંના જથ્થામાં ચારસો અગિયાર કિલોગ્રામ ઘણ ચોખામાં ત્રણસો બાવીસ કિલોગ્રામની ઘટ ખાંડમાં છવ્વીસ પોઈન્ટ છોત્તેર કિલોગ્રામની ઘટ મળી આવી છે સાયબર સેલના એસીપી યુવરાજસિંહ ગોહિલે જણાવ્યું હતું કે મજૂરા મામલતદાર દ્વારા ફરિયાદ આપવામાં આવી હતી કે અંબાનગર ખાતે સસ્તા અનાજની દુકાન ધરાવનાર વ્યક્તિ દ્વારા કૌભાંડ આચરવામાં આવી રહ્યું છે ખોટી રીતે ફિંગરપ્રિન્ટનો ઉપયોગ કરીને કોઈ વ્યક્તિના અનાજ લેવા પહોંચ્યા વગર તેના નામનું અનાજ સગે વગે કરી દેવામાં આવ્યું હોવાનું જાણવા મળ્યું છે સસ્તા અનાજની દુકાનધારક ઈશ્વરચંદ્ર મોરિયા તોલાટ મુકેશ બોરીવાલા અને કોમ્પ્યુટર ઓપરેટર કેતન સામે ગુનો દાખલ કરવામાં આવ્યો છે હજી પણ કેટલા લોકો આમાં સંકળાયેલા છે કે કેમ તેની તપાસ કરવામાં આવશે તેમજો કેટલા સમયથી આ કોભંડ આચરવામાં આવ્યું હતું તેની પણ ઊંડાણપૂર્વકની તપાસ કરવામાં આવશે. જી સર મામલતદાર શ્રી મજૂરાની ફરિયાદ के आधार पर सूरज सिटी साइबर क्राइम पुलिस स्टेशन में गुना दाखिल किया गया जिसमें आईपीसी की सेक्शन 409 424 67 468 471 120 बी आईटी एक्ट की सेक्शन 66 और आवश्यक चीज वस्तु धारा 1955 की कलम सात के अनुसंधान पर गुना दाखिल करके सूरत सिटी साइबर क्राइम सेल ने एक तपास हाथ धरी है जिसमें प्राथमिक तपास में ये जानने को मिला है कि सरकार की जो स्कीम है एन है नेशनल फूड सिक्योरिटी एक्ट के अनुसंधान पर जो व्याजबी भाव की जो शॉप होती है वहाँ पे जो कार्ड धारक होते हैं रेशन कार्ड धारक उनकी फिंगरप्रिंट का गलत उपयोग करके अपने अंगत ला आर्थिक लाभ के पा पाने के लिए सूरत के जो दुकान के परवानेदार हैं वो ईश्वर चंद्र रामचंद्र मौर्य तथा उनके तोलाड मुकेश भाई जगदीश भाई बोरीवाल और कंप्यूटर ऑपरेटर केतन मुकेश भाई बोरीवाल ने पूर्व आयोजित कावत्रा रच के जो अलग अलग रेशन कार्ड धारक हैं उनके नॉलेज के बिना उनका फिंगरप्रिंट का यूज़ करके या उनको जो अनाज मिलने वाला होता है उससे कम दिया गया था या फिर उन प्रेजेंस के एब्सेंस में ही उनकी फिंगरप्रिंट यूज करके उनका अनाज इश्यू करवाया गया था वैसा कुल गांव चोखा खांड मिठू चना तुवेरदार इनके कुल ट्वेंटी एट थाउजेंड सत्रह रुपीज का सरकार सी के साथ फ्रॉड किया गया है जिस अनुसंधान पे सूरत सिटी साइबर क्राइम सेल हाल तपास हाथ धर रही है और ये जो पूरा फ्रॉड है उसमें अन्य भी कोई व्यक्ति होगा तो उनको भी तुरंत से तुरंत आइडेंटिफाई करके सूरज सिटी साइबर क्राइम से लिए जो पूरा फ्रॉड है उसको डिटेक्ट करने की कोशिश करें लोग कितने लोग से प्राथमिक दृष्टि से हम देखेंगे तो उनके रिपोर्ट के अनुसंधान पे कुल ट्वेंटी एट थाउजेंड सत्रह रुपीज़ का फ्रॉड उन्होंने अलग अलग लोगों के साथ किया सर कोई आरोपी पकड़ा गया नहीं हाल तपास चालू है सर इनके ऊपर और कितनी ऐसे फ्रॉड का केस जांच करें हाल प्राथमिक दृष्टि से कोई अन्य उनका आ, जो गुनाई थी इतिहास मिला नहीं सर ये लैपटॉप है क्या है जो अभी मुद्दा माल में क्या क्या है? वो जो वहाँ से जो फोन मोबाइल और जो लैपटॉप तो जो शॉप से लिया गया था उसको अभी हाल तपास चालू है उसके अंदर क्या डेटा है वो भी हम आइडेंटिफाई करेंगे और ये नवंबर दिसंबर के सिवा भी अन्य महीनों में भी अगर ऐसा कुछ फ्रॉड उन्होंने किया होगा तो वो भी हम ये डिजिटल एविडेंस में प्राप्त करके अलग अलग तपास करके और भी फ्रॉड होगा तो उनको भी हम बाहर लाने की कोशिश